आज अपने सबके प्यार बा आशीर्वाद बा कि अपने सबके बीच में उपस्थित बानी लोग। सामने से अपने सबके प्यार देख के बहुत अच्छा लगा था और आगे हम क्या करें, बस अपन प्यार ऐसे ही बनैले राम लगा। अच्छा लगा था गुजरन के गाँव में ऐसे काम करके। आज अपने लगे कि मिट्टी अब बस लास्ट हमारे के गो लाइन बा छोटन सिंह हमार बड़ भैया दू शब्द बोलिए और हमनी का विदा ले काहे कि हमनी के पूरा सेटअप लागल बा 150 आदमी भाई इंतजार करता है। तो हमनी का आप शूटिंग में तरफ से छोटन भैया आप दो शब्द बोलिए हम लोग को विदा। सबसे पहले तो विनोद ठाकुर के धन्यवाद ये सब कुछ कार्यक्रम करेला ठीक बा। ओकर बाद में दोनों भगना के बहुत बहुत आशीर्वाद बा, खूब सलामत रहो सब कमाओ सब। आ तीसरा नंबर वो छोट भाई का आशीर्वाद बा।